100 मिलियन के सरप्राइज रही पार्टी हा। ते जीतू दुलारवा अउ शालिनी विश्वकर्मा शादी करत हे। तोर बर ले देहूं रानी लाली लुगरा। ओ तै मोर मुनगा के काड़ी। बहुत सारा गुप्त बात हे जो हमन करथन। साड़ी दे रहिस का तो? नथनी वथनी कुछ नहीं दिस। ए, ते पहली बोलबे कि मैं? मैं पहली बोलूँ। ए बोलही। बात ऐसे है कि अभी मैं 3 महीना से ना लगातार मूवी में बिजी हूँ और 3 महीना में मैं चार मूवी करे हूँ। तो पिक्चर में बिजी हूँ ना, तो एल्बम नहीं करत हूँ। दूसरा रीजन ये है, थोड़ा सा तबीयत खराब है। और अभी करंट में जो जो गाना आथे मोर ना, वो थोड़ा पुराना हरे, अभी लगातार नहीं करन, लेकिन आप मन बोलत हो, एकर वजह से काली हमन दोनों कोई एक ठा गाना करबो, जेकर नाम है परबुधिया, और ओला गाए गरिमा दिवाकर दीदी। भूलत नहीं हो, लेकिन का है, पिक्चर में लगातार महीना महीना भर समय दे लगथे। और दूसरा चीज, आउटडोर काम करे लगथे। आउटडोर में का है, पहाड़ वहाड़ थोड़ा से लगथे, वो भी तबीयत भी सही नहीं है ना, ओकर वजह से थोड़ा से पिक्चर करत हन, करते हैं, बाकी एल्बम ला कभू नहीं छोड़ सकों मैं, हाँ। वही से मोर नाम है, वही से मोर पहचान। जोड़ी तो चेंज रही, ओमे मेन चीज का है ना, करण खान सर मेन लीड करत हवे, भाई बहन के मूवी हवे, तो थोड़ा सा कैरेक्टर चेंज रही हम मन के, बाकी तो दोनों कोई दिखबो आप मन ला, दोनों कोई काम दिखी। ए मोर अपोजिट में हवे, अउ ओला, मतलब मोर खुद के अपोजिट में नहीं है, अउ दूसरा पार्टनर के अपोजिट में, मोर अपोजिट में दूसरा है, अउ हर चीज ला बतावत मजा नहीं आई ना का। वो कंटिन्यू मूवी शूट में रहिस हे, अउ महू मूवी शूट में रहे हूँ, तेकर सेती दोनों झन के एल्बम में ब्रेक लग गिस हे। तू हंडा मूवी में, हंडा मूवी में। हाँ, हंडा मूवी में प्रेम के बंधन चलत रहिस हे, तो दोनों झन के टाइमिंग नहीं जम पात रहिस एल्बम करके, लेकिन अभी जैसे बताइस परबुधिया की शूटिंग होने वाला है कल परसों हो सके ता। क्रिएटिव विजन में क्रिएटिव विजन में आही, और बहुत दिन बाद हमर एल्बम आही दोनों झन के, तो मया दुलार दे ला लगही। और सोन के नथनी के जो अवार्ड हमन ला मिले हे, ओला सब झन दर्शक मन ला प्यार मया दुलार दे हो, तेकर आशीर्वाद दे हो, तेकर बर बहुत बहुत धन्यवाद हमर दोनों झन के तरफ से, पूरा टीम के तरफ से, और हमर पूरा टीम ला भी धन्यवाद कि अतका सुग्घर गाना बनाइस। और तोर बर ले देहूं रानी लाली लुगरा, रुनझुन पैरी सोन के नथनी, मेला ले जाना मोला गुपचुप खवा दे, कोको कोला पिया देना गा, संग म अपन झूला झुला के फिल्म देखा दे। यही इसने कहिथे। मैं कहिथंव, लेकिन कोई मतलब नहीं है ना, मोला लाली साड़ी मिलिस, साड़ी दे रहिस का तो? नथनी वथनी कुछ नहीं दिस। ये 94 मिलियन है, जल्दी से ओला 100 कर दो। 100 मिलियन होए के बाद का हो जाए? अउ कुछ कर 100 मिलियन के सरप्राइज रही पार्टी हा। और सोन के नथनी के साथ साथ बहुत सारा गाना ला आप मन मया दुलार सपोर्ट करथो, तै मोर मुनगा के काड़ी, ऐसे बहुत सारा है। नहीं, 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 शादी नहीं होए हम। अच्छा। अच्छा, वो का है ना, हमन जब शूटिंग करथन त कई कई शूटिंग में शादी करना रहथे, दोनों कोई ला हार वार पहिनाना रहथे। हाँ। तो ना वैसने करके वीडियो वीडियो बना देथन ना, तो मैगजीन में छप जाथे, पेपर वेपर में छप जाथे, जीतू दुलारवा अउ शालिनी विश्वकर्मा शादी करत हे। एक्चुअल बात ये है कि ना हमन ना शादी करन, ना ही हम मन के अफेयर है, हमन दोनों कोई सहेली हरन, सहेली हरन, सहेली, दोस्त नहीं, सहेली हरन। त हमन प्लान बना डारे हन रील बनाए के। अउ का ये भैरा काका बनी रील में? है ना? ए गोरी हो, गोरी हो। और ये है? अच्छा, ओकर प्रीमियम शो है। मीटअप वीटअप होही था कि ना? हाँ, कब? हंडा पिक्चर। वही लगी। करवाही? त संगवारी हो, आप मन ला पहली खबर दे देथों। कराही थे नहीं, थोड़ा स्पेशल इनवाइट दे। देख ले रहा, तड़फड़ इनवाइट मिली हमन ला, स्पेशल वाला। चला, अब बलाथा ओला, है ना? तो बाकी मोला चिन्हार चिन्हार मन दिखत हे गा। कौन हे गा? कौन हे? कौन हे? डायरेक्टर है। अच्छा, तो संगवारी हो, हर डायरेक्टर है, तो हमन ला फिल्म में काम करे के भी मौका मिली। गौ, तो संगवारी हो, अब इच्चे पता चलिस हे कल एल्बम के शूट हे, तो वहाँ हमन जाबो। परसों ना? निपोर हा दू टप्पी बात करथे कभू कभू, कल परसों के। त परसों हे एल्बम के शूट, वहाँ हमन जाबो शूट करे। अउ संगवारी हो, आप मन ला सीखे बर मिलथे, तभे देखे करो वीडियो ला, नहीं तो वीडियो के रीच खराब हो जाथे। हाँ। वीडियो ला छोड़ के भाग जात हो, तेकर वजह से, है ना? तो जब वॉच करे शुरू करथो, पूरा देखे करो, नहीं तो झन देखे करो भाई। नहीं यार, चैनल के मेंटेनेंस ह गड़बड़ा जाथे संगवारी हो, वो एक क्रिएटर मन ला पता रहिथे, मेहनत लगे रहिथे। इतना मेहनत से हम बनाए हैं साले ला, 4-5 किलोमीटर लेके। हाँ, तो चलो, हम जात बाहर ना, चलो तो। आ जा। ए डहन, मैं तो नहीं जाना हूँ कौन कौन है। ना हो? त संगवारी हो, मिल गए हे मोला पूरा इंस्टाग्राम और यूट्यूबर क्रिएटर मन, और हमन जानबो एमन के स्ट्रगल के बारे में। ना हो? तो तोर का नाम? रेशमा। रेशमा। रेशमा ऑफिशियल 17 प्रमोशन क्वीन। त चिनदार रहो संगवारी हो, इहाँ उहाँ के जात ले। ठीक है, अभी अउ गोठियाबो, अभी नाम ला पूछ लेना। तोर का नाम है जी हीरो? विवेक कुमार लहरे। विवेक कुमार लहरे, का करथस जी? बस रील बनात रथों। ये दे, देख रहा है, यही टूरा हरे संगवारी हो, रील वील बनात रथे। हाँ, और सबसे मेन जो इंस्टाग्राम के नमस्ते, मैं अनामिका बघेल, डीजे अंचल नगरी टीम मैनेजमेंट। डायरेक्टर साहब, ये रील वाला लड़की। हाँ। देख डारे हव, अउ कतेक ला देखो, आगे देखते रहो ना हो। त अभी पूछो, ओती ले एमन के अवार्ड मिले के बाद, अभी तो चलो।